चओ हरे राम। त ॾिसो हिकिड़ो स्वरूप आहे असांजा अमरलाल भगवान जेके हाणे निकट समय में असांजे मथां विपत्ति ॾिसी करे प्रकट थिया। ठीकु आहे, उन्हनि जो उॾेरो लाल बि नालो आहे, साईं अमरलाल बि नालो आहे, ऐं झूलेलाल बि उन्हनि जो नालो आहे, हा न। लेकिन उहे कंहिंजो अवतार आहिनि त उहे वरुण देवता जो अवतार आहिनि, यानी वरुण देवता ही अमर उॾेरा लाल बणी आया। ठीकु आहे, इहा ॻाल्हि त सरलता सां असांखे पतो आहे की न, कि वरुण देवता जल जा अधिपति जेके असांजा प्यारा वरुण देव महाराज आहिनि, उहे ई अमर उॾेरे लाल रूप में प्रकट थी करे असांजे हिंदू धर्म जी रक्षा कई, असांखे राह ॾेखारी भक्तीअ जी। ठीकु आहे, इहा ॻाल्हि त साफ़ आहे। लेकिन वरुण देवता खां पहिरियों उन्हनि जी कथा श्री भविष्य पुराण में लिखियल अथव। वरुण अवतार खां बि पहिरियों उहे हिकिड़े ब्राह्मण जे रूप में हूंदा ऐं उन्हनि जो नालो हूंदो आपव। छा नालो हूंदो? आपव। ब्राह्मण देवता हूंदा हुआ, आपव उन्हनि जो नालो हूंदो हो, ऐं दुर्गा माता सां उन्हनि जो ॾाढो प्रेम। अंबे माता, शिवजी, विघ्नेश्वर महाराज, सूर्य भगवान, ब्रह्मा जी, ये सब नारायण भगवान जो ही रूप अथव, अलग अलग प्रकट थिया आहिनि। श्री विघ्नेश्वर महाराज त परमात्मा भाव सां जेको बि इन्हनि जी पूजा कंदो उनखे उहो ई लाभ मिली थो सघे। चओ जय श्री कृष्ण। त भविष्य पुराण में कथा ईंदी आहे, देवता आपो ब्राह्मण श्री दुर्गा सप्तशतीअ जो पाठ कयो, अंबे माता जो कीर्तन कयो, अंबे माता जो उपवास कयो, अंबे माता के मिठे प्रसाद जो भोग लगायो, अंबे माता जे सामूं रोज कीर्तन कयो, भक्ति कई। समय गुजरंदो वयो, ये तपस्या हलंदी रही, भक्ति हलंदी रही। आपो देवता ब्राह्मण जी कुछ महीना ही गुजरिया कि अंबे माता उन्हनि जी निष्काम भक्ति ते प्रसन्न थी, साक्षात उन्हें के दर्शन ॾिनो। बोलो जगदम्बे मैया की। ऐं दर्शन ॾेई करे उनखां वरदान घुरण लाइ चयो त असांजा वरुण देवता जेके पिछले जन्म में आपो ब्राह्मण देवता, उहे गदगद थी करे चवनि था, मां मूंखे केवल भक्ति खपे, मूंखे केवल प्रेम खपे, मूंखे संसार जी काई शइ न खपे। त जेको बार बार घुरंदो आहे उनखे असां मना कंदा आहियूं, ख़बरदार वधीक आइस्क्रीम न खा, घुम न, वधीक पैसा ख़र्च न कर। जेको कॾहिं घुरे ई कोन उनखे माता पाण चवंदी आहे वटि कुझु खाईंदे, कुझु खपई, हाँ उनखां पुछणो पवंदो। अहिड़ी तरह सां निष्काम भक्ति करण वारो भगवान खे ॾाढो पसंदि ईंदो आहे। माता चएती न मुंहिंजे ख़ुशीअ जे लाइ कुझु घुर, न माता मूंखे कुझु बि न खपे। तॾहिं माता प्रसन्न थी करे चएती, पुट आपो अॼु मां तोखे वरदान थी ॾियां कि प्रलय में बि तुंहिंजो नाश न थींदो, प्रलय में बि तूं अमर थी वेंदे, अविनाशी थी वेंदे। त हुनजो नालो पइजियो, बोलो श्री अमरलाल भगवान की। अमर केवल नालो कोन्हे, अमर आहिनि बि, इन करे श्री अमरलाल असां उन्हनि खे चवंदा आहियूं। ॿियो वरदान उन्हनि खे ॾिनो, दई त असुर केॾी महिल अचनि त उन्हनि जे लाइ हिकिड़ो दिव्य अस्त्र बंधन रूप में, रस्सीअ जे रूप में उन्हनि खे ॾिनो। चओ हरे कृष्ण। टियों उन्हनि खे जल जो अधिपति देवता बणायो। बोलो श्री वरुण भगवान की। जल जा तव्हां अधिपति देवता आहियो। आपो जो अर्थ बि इहो ई हूंदो आहे कि जेको जल खे हिकु तरफ़ खणी ॿिए तरफ़ पहुचाए छॾे। तॾहिं खां उहे ई आपो ब्राह्मण देवता, उहे वरुण देव महाराज बणिजी। चओ हरे राम। चवनि था मानुख मजूरी देत है क्या राखे भगवान। अरे इंसान को अगर मजदूरी कराईंदो आहे, सॼो ॾींहुं न कराए, 2 कलाक बि कराए, त कुझु न कुझु उनखे ॾींदो आहे। त तूं अगरि भगवान जी भक्ति कंदे, उन जे लाइ समय कढंदे, त भगवान तोखे खाली छॾे छॾींदो? न प्यारा, कई गुना वधीक पहिरियों त हिन लोक में मिलंदे। चओ हरे राम। कई माण्हू ईअं सोचींदा आहिनि भक्ति कंदासीं मरण खां पोइ मुक्ति मिलंदी, असांखे त पैसा खपनि, तंहिंजे करे भक्ति छॾ, पैसा कमाए। अरे न भाई, अगरि तोखे पैसनि जी इच्छा आहे, पहिरियों त हे लोक मिलंदो तोखे। चओ हरे कृष्ण, हे हरि। त ॾिसो
आप ब्राह्मण देवता वरुण देव महाराज थिया। वरी श्री कृष्ण भगवान जॾहिं नंद बाबा के छॾाइण आया त असांजा वरुण देव महाराज भगवान श्री कृष्ण को ॾाढे प्रेम सां भाव सां उन्हनि जो स्वागत सत्कार कयो आहे। ऐं जेके वचन चया आहिनि त हे श्री कृष्ण अॼु मुंहिंजो जीवन सफल थियो कि तव्हांजो दर्शन थियो। ये वरुण देवता जा वचन अथव कि श्री वरुण देवता चवनि था कि मनुष्य जो जीवन तॾहिं सफल आहे जॾहिं वो भक्ति करे श्री कृष्ण जो दर्शन करे। अॼु तव्हांजे चरणनि जी सेवा मिली त मुंहिंजो जीवन सफल थियो। हिन जीवन जो हिन मनुष्य जो इहो ई पुरुषार्थ आहे कि तव्हांजी भक्ति करे ऐं तव्हांजो दर्शन करे तव्हांजी सेवा पाए वठे। एतिरो ई सो पुरुषार्थ आहे, इहा ई सफलता आहे, इहा ई मंजिल आहे। यानी सरल शब्दनि में चइजे त वरुण देव महाराज भक्ति जो ई उपदेश कयो आहे। चओ हरे राम हरे कृष्ण। त असां उन्हनि जो वचन खणूं साध संगत जी, वरुण देव महाराज जो, ऐं भक्ति कयूं त असांखे लाभ मिलंदो।